कोनो शौक बता देख ली जांच के जांच के जांच के कि हम हाई दीवाना कली कांच के कि हम हाई दीवाना कली कांच के अरे गा जइहे पाँच के चल जइहे नाच के अरे गा जइहे पाँच के चल जइहे नाच के चीज बटे खींचा जानी ताकि आगा पीछा रहुए ले जाइए हमारो बगीचा। एक मिनट आप लोग पहले मंच तो खाली करो आप लोग पहले मंच तो खाली करो। मैं कैसे म्यूजिशियन से कैसे नजरें मिलाऊं बताओ आप लोग। प्लीज सेल्फी का कार्यक्रम 2 मिनट बाद कर लेना, बस 2 मिनट बाद 2 मिनट बाद सेल्फी का कार्यक्रम कर लेना आप सभी मिलकर। मैं बैठ जाऊंगी इसका मैं सेल्फी का कार्यक्रम करना 2 मिनट बस। और आप बैठाइए कम से कम 2 मिनट बस। आप लोग जगह पे अपने अपने बैठ जाइए और म्यूजिशियन के सामने से तो सब शुभ ऐसे हो जाओ ऐसे हो जाओ। म्यूजिशियन के सामने से एकदम हट जाइए कि हम हाई दीवाना कली कांच के अरे गा जइहे पाँच के अरे गा जइहे पाँच के चल जइहे नाच के। धड़काता दिल धड़काता केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार। ताजा गुलाब खाने खिलल बदन बा एक ही के पीछे तोरा पागल कमर बा पिरिया के भी कुछ उमर बा हे राम धर विश्वास रोशन बा ए दादा तो कैसे जाइब हम बाँच के अरे बाँच के बाबा बाँच के अरे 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 वाह कि छपरा में छुई त कुछ न भइल बागी बलिया से मन हमर खुश न भइल। छपरा में छुई त कुछ न भइल बागी बलिया से मन हमर खुश न भइल। सगरी से बेसहारा भइले सगरी से बेसहारा भइले त यही खतिया रहिले जानते तुम्हारा रहिले त यही खतिया रहिले जानते तुम्हारा रहिले। ससरम मौहव करबे न कैलस आगन पटन हमें ससरम मौहव करबे न कैलस आगन पटन हमें। भैया क्या हो गया भाई कि ससरम मौहव करबे न कैलस हेलो आगन भाई पटन एक मिनट कि तोर मन नहीं भर पाई इतना में अब जानता सब बड़े कतना में खाली घूम के गुजारा कइले खाली घूम के गुजारा कइले त यही खतिया रहिले ये जानते तो बड़ा रहिले त यही खतिया रहिले ये जानते तो बड़ा रहिले।
लास्ट में अरे दिले बाटे बड़ी परेशानी जवानी पवन करना सहबो दिले बाटे बड़ी परेशानी जवानी पवन करना सहबो कि बर्बाद कइले जवाना के रोवे लोग आ हम जाना तने बाटे तोरा नियत में खोट कि बर्बाद कइले अरे जवाना के रोवे लोग आ हम जाना तने बाटे तोरा नियत में खोट आ ढेर लोग के दबारे खइले